ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। भारत निर्वाचन आयोग डहार ले दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र के उपचुनाव बर काली अधिसूचना के प्रसारण करे जाही। एखरे संग नामांकन पत्र दाखिल करे के काम ह शुरू हो जही। ए सीट बर 4 सितंबर तक नामांकन पत्र दाखिल करे जाही। उहें, नामांकन पत्र के जांच ल 5 सितंबर के करे जाही। उम्मीदवार मन ह 7 सितंबर तक अपन नांव ल वापस ले सकही अउ 23 सितंबर के वोट डारे जाही। मतगणना ल 27 सितंबर के करे जाही। अधिसूचना के घोषणा होय के बाद दंतेवाड़ा अउ नारायणपुर जिला म आदर्श आचार संहिता ह लागू हो गे हे। खबर के मुताबिक, दंतेवाड़ा सीट ले भाजपा के विधायक भीमा मंडावी के लोकसभा चुनाव प्रचार के दौरान माओवादी हमला म मौत होगे रिहिस हे, जेखर बाद ए सीट ह खाली हवय। राज्य म राजस्व मामला के निपटारा करे खातिर विशेष लोक अदालत 31 अगस्त के लगाए जाही। मुख्य सचिव सुनील कुजूर ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कलेक्टर अउ विधिक अधिकारी मन के बैठका लेके लोक अदालत के तैयारी करे के निर्देश दीन। ओमन बताइन हे कि ये लोक अदालत म राजस्व ले जुड़े मामला के निराकरण ल आपसी राजीनामा ले करे जाही। संगे संग निवासी प्रमाण पत्र, जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र ले जुड़े आवेदन मन के घलो कार्यवाही करे जाही। राज्य म प्राइवेट क्षेत्र के कारखाना अउ संस्थान मन के कर्मचारी मन के संगे संग मजदूर मन ह अब 58 साल के जगह 60 साल तक काम कर सकत हे। इही अगस्त महीना ले रिटायर होवइया कर्मचारी मन ल एकर फायदा मिलही। छत्तीसगढ़ औद्योगिक नियोजन अधिनियम के प्रावधान के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ श्रम मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया के निर्देश म ए फैसला ले गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के दूसरइया कड़ी के प्रसारण ल 8 सितंबर के करे जाही। ए दौरान मुख्यमंत्री ह आम जनता ले गोठबात करही अउ हरेक वर्ग के मनखे मन के सवाल, सुझाव अउ अपन विचार बांटही। लोकवाणी म ए दारी के विषय युवा और शिक्षा राखे गे हे। ए कार्यक्रम म शामिल होय बर कोनो भी मनखे ह काली ले 30 अगस्त तक आकाशवाणी रायपुर के टेलीफोन नंबर 0771243050 अउ 243050 2 म मंझनिया 3 बजे ले 4 बजे के बीच अपन बात ल रिकॉर्ड करा सकत हे। ए कार्यक्रम के प्रसारण ल छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र अउ एफएम चैनल मन म बिहनिया 10 बज के 30 मिनट ले 10 बज के 55 मिनट तक करे जाही। दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण थाना क्षेत्र म सुरक्षा बल के जवान मन डहार ले एक झिन इनामी महिला माओवादी ल गिरफ्तार करे गिस। पुलिस के मुताबिक, ए महिला माओवादी ह संगठन म डिप्टी कमांडर के रूप म काम करत रिहीन अउ ए ह कई ठन माओवादी गतिविधि म शामिल रिहीन। ए महिला माओवादी ऊपर 8 लाख रुपया के इनाम घोषित हे। उहें, सुकमा जिला म सुरक्षा बल के जवान मन ह विस्फोटक सामान के संग पांच झन लोगन मन ल गिरफ्तार करीन। एती कांकेर जिला म कोयलीबेड़ा थाना क्षेत्र के जंगड़ा गांव म माओवादी मन ह गांव के एक झन जवान लइका के हत्या कर दीन। घटना के पुष्टि करत अंतागढ़ एसडीओपी पुपलेश कुमार ह बतइन हे कि गांव म करीबन 30 झन वर्दीधारी माओवादी मन ह आए रिहीन अउ जन अदालत लगा के जवान लइका के हत्या कर दीन। राज्य के पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के जाति मामला के जांच करइया हाई पावर कमेटी डहार ले श्री जोगी ला आदिवासी नइ माने गे हे। कमेटी डहार ले दे गे फैसला के ऊपर अजीत जोगी ह हाई कोर्ट अउ सुप्रीम कोर्ट म अब चुनौती दिही। आज रईपुर म एक ठन पत्रकार वार्ता म श्री जोगी ह आरोप लगावत किहिन हे कि ओखर जाति ऊपर सवाल उठइया कमेटी ह एकतरफा फैसला लेवत हे। श्री जोगी ह यहू किहिन कि जब उखर बेटा अमित जोगी ला हाई कोर्ट ह कमर आदिवासी अउ मुड़ही गोत्र के माने हे, त फेर ओहा कइसे आदिवासी नइ हो सकय? श्री जोगी ह किहिन हे कि उखर जम्मो सरकारी सेवा के दौरान जाति ल लेके कोनो सवाल नइ करिन हे। फेर राजनीति म आए के बाद विपक्ष के मनखे मन ह उखर खिलाफ साजिश रचत जाति ऊपर सवाल उठाइन हे। केंद्र सरकार डहार ले सालाना जीएसटी रिटर्न भरे के आखिरी तारीख ल बढ़ा दे गे हे। केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड अउ सीमा शुल्क बोर्ड ह किहिन हे कि जीएसटीआर 9 या फिर जीएसटीआर 9A form ल अब 30 नवंबर तक भरे जा सकत हे। राष्ट्रीय खेल दिवस के मौका म 29 अगस्त के दिन रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म प्रमुख कार्यक्रम करे जाही। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के चुने गे खिलाड़ी मन ल खेल पुरस्कार अउ अलंकरण बांटही। खेल अलंकरण पुरस्कार बर सूची जारी कर दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के रईपुर निवास म हरेक बुधवार के होवइया जन चौपाल के कार्यक्रम ल काली नइ करे जाय। अउ राज्य सरकार डहार ले राज्य प्रशासनिक सेवा के 17 झन अधिकारी मन के तबादला कर दे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ल संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।